تو سہارا انٹرنیشنل کے ڈائریکٹر تشریف لا چکے ہیں، تو حافظ جنید اسلم صاحب دوبارہ تشریف لائیں. انہوں نے آج کے نعتیہ مقابلے میں پہلے گروپ میں سے پہلی پوزیشن حاصل کی ہے. حافظ جنید اسلم صاحب انعام وصول کریں گے شاہین ملک صاحب سے، جو کہ ڈائریکٹر ہیں بارسلونا کے معروف میگزین سہارا انٹرنیشنل کے. یہ سہارا انٹرنیشنل کی طرف سے انعام وصول کر رہے ہیں حافظ جنید اسلم صاحب. آپ آصف فریدی صاحب دوبارہ تشریف لائیں اور محترم شاہین ملک سے انعام وصول کریں. بابا یہ سارے انعام آپ کے ہیں. ماشاءاللہ. لنگر سے پہلے آج کی محفل میں چند الوداعی کلمات کہنے کے لیے میں دعوت دوں گا چودھری محمد اقبال صاحب کو، جو کہ تحریک منہاج القرآن بارسلونا کے ناظم تعلقات عامہ. محمد اقبال چودھری صاحب. بسم اللہ الرحمن الرحیم. سب دوستوں کو السلام علیکم. بڑا بجا کیا ہے مغل صاحب نے، لیکن محرم الحرام جو پیغام لے کے آتا ہے اس پیغام میں خوشی منانے کا کہیں بھی دور دور تک کوئی امکان نہیں ہے، کیونکہ اس دن کو منانا، یاد کرنا یا ہمیں یہ یاد رکھنا کہ ہمارے نئے سال کا آغاز ہوا ہے، اس سے تو کسی ساتھی کو بھی انکار نہیں ہو سکتا. وہ ہم بھولے ہوئے ہیں. اس دن کو یا 25 دسمبر کو یہاں محفل کا انعقاد کرنے کا مقصد قطعاً اپنے کلچر، اپنی ثقافت اور سب سے بڑھ کر اپنے دین سے دوری کا کسی کے ذہن میں کبھی بھی کوئی شائبہ نہ آئے، بلکہ اس کے الٹ ہے کہ اپنے نوجوانوں کو اپنے محور اور مرکز جو کہ دربار مدینہ جس کو ہم بھولے ہوئے ہیں اس سے جوڑنے اور اس ٹوٹے ہوئے ربط اور تعلق کو دوبارہ سے مضبوط کرنے کے لیے ان محافل کا اہتمام کیا جاتا ہے، تاکہ نوجوان منفی سرگرمیوں میں، شیطانی چکروں میں اپنا سب سے قیمتی متاع، سب سے قیمتی چیز جو ہے وہ وقت ہے. ہر چیز کا بدل ہے، اسے دوبارہ ریکور کیا جا سکتا ہے، لیکن وقت ایسی چیز ہے جسے کبھی بھی ریکور نہیں کیا جا سکتا. تو اپنے نوجوان بچے بھی اور جو سفید بالوں والے ہیں، بعض اوقات ان کی حرکتیں بھی ہماری بچوں جیسی ہوتی ہیں، تو ان کو ایک جگہ مہیا کرنی، ایک ایسی بابرکت محفل کا اہتمام کرنا جہاں سبھی بیٹھ کر کم از کم اس رات، ان لمحوں، ان گھڑیوں میں اپنے ذہن میں، اپنے قلب میں یاد مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کو منا سکیں. سیف الملوک کو سننے والے آپ سب ہیں، خدا کرے بچوں سمیت آپ سمجھنے والے بھی سب ہوں کہ اس کا اصل پیغام کیا ہے. سیف الملوک کوئی قصہ کہانی نہیں ہے. ہم بھی قرآن پاک کو جب تک عربی میں پڑھتے تھے سیف الملوک کو قصہ اور کہانی نہیں سمجھتے تھے کہ کسی شاعر نے کچھ لکھ دیا ہے، لیکن اس حقیقت کا انکشاف اس وقت ہوا جب قرآن کریم کو سمجھ کر پڑھنا شروع کیا تو پتہ چلا کہ جو کچھ میاں صاحب نے پنجابی زبان میں ترجمے تفسیر کو بیان کیا ہے وہ سارے الفاظ قرآن پاک سے ہیں. کبھی موسیٰ علیہ السلام کا ذکر ہوتا ہے تو کبھی عیسیٰ علیہ السلام کا ذکر ہوتا ہے، کبھی وہ دیدار کی بات ہوتی ہے، یاد کی بات ہوتی ہے، تو اس میں کوئی ایسا یاد، ایسا دیدار نہیں ہے جو ہمارے باطن،
जिस्मों में आज का समाया हुआ है, हमारे गंदे ज़हनों में रसा हुआ है, बचा हुआ है, वो सारा ताल्लुक और सारा रबत सरकार दो आलम मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ है। समझाने का तरीका है, जिस ज़बान में लोग समझ सकें आसानी के साथ, उस ज़बान में ही उनको समझाना असर आफरी होता है। माशवाए रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दुनिया में जितने भी पैगंबर और रसूल तशरीफ लाए सारे बरहक हैं, लेकिन अरबी ज़बान वाला कोई नहीं था। वो सारे सिरिलिका, मेसोपोटामिया और इब्रानी ज़बान जो यहूद की पुरानी ज़बान है, उसमें ही अल्लाह के पैगाम को आगे लेकर चलते रहे हैं। लेकिन अरब में रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को जब अल्लाह पाक ने भेजा, तो ये भी एक बात है कि अगर उनकी ज़बान अरबी ना होती तो अरब आसानी के साथ कहते हैं कि हमारी तो ज़बान ये नहीं है, हम किस तरह समझे जो अल्लाह का पैगाम तुम लेके आए हो। तो उस मामले को जो कुरान करीम ने हदायत, रोशनी और नूर रहती दुनिया तक तकसीम किया है, बांटा है अल्लाह के पैगाम की रोशनी में, उसे मुख्तलिफ औकात में मुख्तलिफ शख्सियात ने, मुख्तलिफ हस्तियों ने अपने अपने अंदाज में बयान किया है, ताकि लोगों का ताल्लुक और रबत जिस अंदाज में भी आसानी हो जुड़ा रहे। तो मियाँ साहब अल्लाह पाक उनके दर्जात बुलंद करे और उनके मानने सुनने वालों के भी, उनका कलाम पढ़ने वालों के भी, उन्होंने भी जिस वक्त इस कलाम को लिखना शुरू किया, सुनाना शुरू किया, तो ये सारा खिता जो है उसमें अक्सरियत गैर मुस्लिमों की, हिंदुओं की थी, सिखों की थी, मुसलमान कम लोग थे। तो फिर आस्ता आस्ता लोग इस्लाम की तरफ माइल होना शुरू हुए। जिस तरह ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती अजमेर शरीफ वाले हैं, हजरत दाता कायम बख्श अजमेरी लाहौर वाले हैं, सर सुल्तान बाबू हैं, फरीदगंज शकर हैं, जितनी भी मुअज़्ज़ज़ मुबारक हस्तियाँ दीन इस्लाम की खिदमत के लिए आई हैं, सबका पैगाम अपने अपने अंदाज में। आप कोई बोले शाह के दौड़े पड़े तो दूसरा सुनने वाला अपने अंदाज में उसको जहां भी लेके चला जाए, लेकिन उनका सारा पैगाम जो है वो कुरान करीम से अखज़ किया हुआ जो नतीजा है, जिसको वो समझते थे और उस वक्त के लोग नहीं समझते थे, वही था। तो इसलिए मेरे बच्चों से, मेरे नौजवान भाइयों से और बुजुर्गों से यही गुजारिश है कि इस महफिल में जब आप आए तो आपने खसारे का सौदा नहीं किया, बल्कि आपको नफ़ा ही नफ़ा है। ये हमारी सहूलत और आसानी का सामान है कि आपने पंजाबी में कुरान पाक की तफसीर जो है वो सुनी। खुश नसीब है वो लोग जिन्होंने अपना ये ज़ौक़ और ये शौक़ सलामत रखा हुआ है, और आप भी खुश नसीब है सारे साथी जो तशरीफ़ लाए। इससे ज़्यादा भी हाजिर होती तो अच्छा होता। मुमकिन है बहुत सारे साथी तक इसकी इतला नहीं पहुँची, या बहुत सारे दिन इसे कोई आम नज़म, गज़ल या गाना समझते हैं महफिल सहर मुल्क को, तो इसलिए उसे कतराते हैं। ऐसा कतल नहीं है। हर वो महफिल जो इश्क़ मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का पैगाम दे, हर वो महफिल जो हमारे इस कमज़ोर होते हुए रिश्ते को मजबूत करे, वो महफिल सईद है और उस पर हमें जाना चाहिए, उसमें हमें हर लिहाज से शिरकत करनी चाहिए। आप में से बहुत सारे साथी इस वक्त मुमकिन है आराम फरमा रहे होते, तो आप एक महफिल में हैं, अल्लाह के घर में हैं, इससे बड़ी सादत वाली बात और कोई नहीं हो सकती। मैं उन नौजवानों की, बच्चों और भाइयों की बात नहीं करता जो इससे थोड़ी देर पहले भी जा चुके हैं कि उनका सुकून कल्ब का सामान शायद कहीं और भी हो। हमारा पिछले 7-8 साल से 25 तारीख को और 31 की रात को महफिल कराने का वाहिद मकसद यही है कि ये जो घड़ियाँ हैं इसमें जो फुर्सत है लोगों को, क्योंकि अगर कल छुट्टी ना हो तो आज महफिल नहीं हो सकती, कल छुट्टी है तो आज महफिल हो सकती है। तो इस फुर्सत को मुस्बत अंदाज में काबिल इस्तेमाल बनाने का ये ज़रिया है कि हमारे बच्चे, हमारे नौजवान, हमारे बुजुर्ग अगर उनके पास वक्त है तो वो ऐसी महफिलों में आएँ। आप अल्लाह के घर में आए हैं तो कम अज़ कम आपने वुज़ू किया है, उसका ही आपको जो सवाब है वो काफ़ी है। और कुछ चीज़ समझ में ना भी आई हो तो सिर्फ महफिल में वुज़ू करके आके बैठ जाने का ही अजर जो है वो आपके लिए काफ़ी है। बाकी आप सब यकीनन मुबारकबाद के मुस्तहिक़ हैं जो दुनिया की सारी आलाइशों को, मसरूफियात को छोड़कर तशरीफ़ लाएँ। उम्मीद है कि आइंदा जब